टेंस ला सिखन आओ टेंस ला जानन कंटिन्यूअस के नियम ला। आओ टेंस ला सिखन आओ टेंस ला जानन कंटिन्यूअस के नियम ला। अजी कंटिन्यूअस के नियम ला, कंटिन्यूअस के नियम ला। हाँ हाँ कंटिन्यूअस के नियम ला हो, कंटिन्यूअस के नियम ला। आओ टेंस ला सिखन आओ टेंस ला जानन कंटिन्यूअस के नियम ला। आओ टेंस ला सिखन आओ टेंस ला जानन कंटिन्यूअस के नियम ला। प्रेजेंट कंटिन्यूअस में सब्जेक्ट इज MR, सब्जेक्ट इज MR, वर्ब के साथ में ING। पाछू ऑब्जेक्ट आए पाछू ऑब्जेक्ट आए कंटिन्यूअस के नियम ला। अजी कंटिन्यूअस के नियम ला, कंटिन्यूअस के नियम ला। कंटिन्यूअस के नियम ला हो, कंटिन्यूअस के नियम ला। आओ टेंस ला सिखन आओ टेंस ला जानन कंटिन्यूअस के नियम ला। आओ टेंस ला सिखन आओ टेंस ला जानन कंटिन्यूअस के नियम ला। पास्ट कंटिन्यूअस में सब्जेक्ट वाज वर, सब्जेक्ट वाज वर, वर्ब के साथ में ING। पाछू ऑब्जेक्ट आए पाछू ऑब्जेक्ट आए कंटिन्यूअस के नियम ला। अजी कंटिन्यूअस के नियम ला हो, कंटिन्यूअस के नियम ला। हाँ हाँ कंटिन्यूअस के नियम ला जी, कंटिन्यूअस के नियम ला। आओ टेंस ला सिखन आओ टेंस ला जानन कंटिन्यूअस के नियम ला। आओ टेंस ला सिखन आओ टेंस ला जानन कंटिन्यूअस के नियम ला। फ्यूचर कंटिन्यूअस में सब्जेक्ट शैल विल बी, सब्जेक्ट शैल विल बी, वर्ब के साथ में ING। पाछू ऑब्जेक्ट आए पाछू ऑब्जेक्ट आए कंटिन्यूअस के नियम ला। अजी कंटिन्यूअस के नियम ला, कंटिन्यूअस के नियम ला। हाँ हाँ कंटिन्यूअस के नियम ला हो, कंटिन्यूअस के नियम ला। आओ टेंस ला सिखन आओ टेंस ला जानन कंटिन्यूअस के नियम ला। आओ टेंस ला सिखन आओ टेंस ला जानन कंटिन्यूअस के नियम ला। आओ टेंस ला सिखन आओ टेंस ला जानन कंटिन्यूअस के नियम ला। आओ टेंस ला सिखन आओ टेंस ला जानन कंटिन्यूअस के नियम ला।